नमस्कार, हम खड़ा छियै अभी भागलपुर जिला अंतर्गत नारायणपुर प्रखंड के गांव नगरपारा में। यहाँ एक बहुत ही ऐतिहासिक कुआं छै, जेकरा अपने देख सकै छियै हमरा वीडियो में कि ई कुआं छै और एकरो जे व्यास छै, देखिए कितना लंबा छै। शायद ही अपने इतना चौड़ा और इतना, मतलब एकरो बड़ो डायमीटर, एकरो व्यास में अपने कहीं कुआं देखले होबे। ई साके संवत 1634 में चंदेल वंशीय राजा गौर नारायण सिंह के द्वारा ई निर्मित छै। कहलो जाइ छै कि एक एक गढ़ रहे, जे कि काफी ऊंचाई पर बसलो छै और एक यहाँ पर पूरा एक नदी भी छै, एक तालाब बनलो छै, जेकरा कि बीच में उ इलाका छै और वही में से, वही इलाका में से ई कुआं छै। ई कुआं के खासियत जे अभी तक बताए रहलो छै यहाँ करो लोग और उनका वंशज से भी अपना सुनलिए कि यहाँ करो जे कुआं के पानी छै, ये अपनो मौसम के हिसाब से अपनो रंग बदलै छै। मौसम के हिसाब से रंग ही नहीं बदलै छै, बल्कि ये कुआं के और भी खासियत छै कि जेकरा घेघा रोग छै, वह अगर ई पानी के सेवन करे छै तऽ एक महीना के भीतर भीतर घेघा रोग समाप्त हो जाइ छै। प्रारंभिक चरण के जँ फाइलेरिया छै तऽ एकरो पानी पीला से उ फाइलेरिया समाप्त भए जाइ छै। गाँव में कहीं भी भोज होइ छै तऽ ये कुआं के पानी दाल के सिझाबै में प्रयोग करलो जाइ छै, जेकरा से कि जल्दी दाल सिझै छै। शेष बहुत प्राचीन छै, लेकिन अभी पूरा बिहार राज्य में जल जीवन हरियाली अभियान चलि रहल छै, एक प्रोग्राम छै सरकार के उ, लेकिन पता नहीं उ प्रोग्राम, उ कार्यक्रम कहने ने अभी तक ये नगरपारा गांव में पहुंचलो छै और ओकरो जे व्यवस्था छै, जे ओकरो अधिकारी छै, जे ओकरो मुलाजिम छै, ओकरो ध्यान ये कुआं तक कहने नहीं पहुंची पारलो छै। ई तऽ हमरा पता नहीं, लेकिन अपने सब जरूर बतेबै कि यह ऐतिहासिक धरोहर के कि जीर्णोद्धार नहीं होना चाहिए और अगर होना चाहिए तो निश्चित रूप से सरकार के भी ध्यान जाय के चाही और एकरा ये ऐतिहासिक धरोहर के ये अपनो बचावे के काम में सरकार के जरूर ध्यान देना चाहिए। भागलपुर से कुमार गौरव।